जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज मैं आप मन ला कुछ अपन बारे में बताना चाहत हूँ। देखा, हमन के साथ का होथे, हमन रोस्टर है ना, हमन के साथ ये होथे कि भाई, हमन तो पहली बात सबसे शुरू कि कोई ला बदतमीजी से बात नहीं करन, कोई ला गाली गलौज नहीं करन, है ना। ये हमन के सबसे बड़े खासियत है रोस्टर मन। हमन जितना जितना सब झन ला परेशानी झेले बर पड़थे, ठीक है भाई। अब हमन काबर रोस्टिंग वीडियो बनाथन और तुमन काबर नहीं बनावा? तो हमन काबर बनाथन, तेला मैं बतात हूँ कि हमन एकर पाके बनाथन कि हमन ला कुछ कुछ चीज गलत होथे ते ह ना नहीं देखे सकाय। और तुहुच मन वो चीज ला करथा, लेकिन तुमन कामा करथा, वीडियो कमेंट सेक्शन में जाके कमेंट करथा कि ऐसे मत करा, गंदा है, खराब है। और हमन से भी ज्यादा कमेंट में गंदा गंदा बोल देथन। वही कमेंट ला हमन वीडियो के माध्यम से बोलथन। त फर्क अतकेच हे कि बोलत तुहू मन हा, और वही चीज ला हमन बोलत हन, पर हमन वीडियो बना के बोलथन ओला, वही चीज हो जाथे रोस्टर तुमन के बीच में, ठीक है। कमेंट ला तो भाई ओकर से गंदा वर्ड तो तुमन इस्तेमाल कर देथा अपन वीडियो कमेंट में जा जाके, है ना। तो वो चीज ला हमन बोलत हन, हमन वीडियो बना के बोलत हन, तेला समझे करा कि वो चीज ला बोलत हन, आने चीज नहीं बोलत हन। और दूसरा बात, हमन ला भाई कुछ कोई ला कमेंट कर देथन, कोई ला रोस्ट कर देथन, तो ओकर से धमकी आ जाथे, वीडियो डिलीट, मतलब डिलीट, वीडियो डिलीट नहीं होगा तो आना इस शहर में दिख जाना, कहीं भी मिलेगा उधर ही उड़ा दूंगा। मतलब ऐसे बहुत बहुत सारे धमकी आथे, मैसेज आथे, जेला हमन आए दिन फेस करत रहथन, है ना। आ कमेंट में तो भी भर भर के गाली सुने मिलत रहथे, लेकिन हमन जैसे अगले इंसान ह गाली कमेंट में करके देथे, वैसना हमन नहीं देवन, ठीक है। तो हमन के सबसे पहली एक खासियत है। अभी हाल ही में जानत हो, मोर और सीताराम के मतलब मैटर हो रहिस भाई, जेमा वो कच्चे मांस ला खात रहिस, तेला मैं देख के मैं कमेंट करे, रिप्लाई करे, कुछ रोस्ट करे, मतलब बोले जाए तो। तो मोला मैसेज वैसेज करिस, वीडियो डिलीट कर दे भाई, ऐसे वैसे कही जाने। तो मैं वीडियो डिलीट नहीं करे, काबर के तुरंत डिलीट करे ला चैनल ला थोड़ा प्रभाव पड़थे। मैं 24 घंटा के अंदर में डिलीट कर रहे करे ला। तो मैं विवाद बढ़ गई कि भाई डिलीट नहीं करत, तो लड़ाई झगड़ा, वो गोतिल गाली गलौज वाला वीडियो बनाए के शुरू करिस। महू एक ठा बना दे रिप्लाई में गाली गलौज वाला, पर वो जैसना माँ बहन के गाली दे रही, तसना मैं नहीं दे रहे। तो 1 मिनट रुका, फोन आथे भाई। तो ठीक है भाई, वो गाली गलौज करिस माँ बहन के, मैं माँ बहन को गाली गलौज नहीं कर रहे हैं। तो ठीक है, अपन अपन माइंड सेट है भाई, जसना ओला गाली देवा सीखे तसने गाली दिसे। खैर, ये मैटर ला छोड़ कर दे, अगला मैटर से बात करत हन। एक ठे मैटर नो यहाँ, ये मैटर ला सॉल्व हो गए, बातचीत हो गई भाई से, दोनों से रजामंदी हो गए, मैं कोई दिक्कत नहीं, अब ये मैटर सॉल्व हो गए हैं। अब दूसरा मैटर बतावा कि मैटर अभी नहीं होए, मतलब ऐसे हमला बहुत सारे कमेंट आथे, ते चीज ला बतात हंव। त ए मन में भी हमला धमकी आथे। अब धमकी का बात है, पहली आप मन ला एक ठे वीडियो प्ले करके दिखात हंव। रोज दिना कहत हंव लेबे कि नहीं, रोज दिना कहत हंव लेबे कि नहीं। देखे वीडियो ला, ये वीडियो में फिलहाल धमकी नहीं आए, लेकिन ऐसे ऐसे बहुत सारा वीडियो बनाथन, तेमा धमकी आथे। ये वीडियो में देखा, अब असना इंसान ला हमन रोस्ट नहीं करबो, त का करबो बतावा? एकर से का सीखही आने वाली पीढ़ी मन कि असने में तो व्यू आथे, त हमू मन असने वीडियो बनाई। अब ए मन ला ओती ले ए वीडियो में हमन ला धमकी आही कि भाई, तैं डिलीट कर वीडियो ला, कैसे रोस्ट कर दे बिना पूछे। तब गलत चीज बा। अब तुम सोचा ना खुद, तुम खुद देखा, का वीडियो सही है? देखे ते हैं। अउ आप मन ले एक दू ठो वीडियो क्लिप बतात हंव, एला भी आप मन देख लेवा। भैया, फोन पे लेते हैं? नहीं मैडम जी, हम तो खटिया पे लेते हैं। बाई डरन देना हो, छनी ते डरावे हो धीरे धीरे। कतना बार बोलव तुमन ला कि दिन मन के कॉल मत करे करा, मत करे करा कहिके। रात को कॉल करे म का हर्ज हे? रात के बात कर सकत ह ना। ए दे केला खात हे, कैसे हो गे रिसे भाई, ये केला ह एकदम से कैसे हो गे हे एकदम। देख ना, 3-4 दिन हो गे रिसे, ते खराब हो गे हवय केला ह। तब खात हवय, अंदर ह अइसे ठीक हे, बाहर ह भले कैसे हे। देख, सब वीडियो क्लिप ला देख डारा, वीडियो मन ला आप मन खुद बतावा देख के क्या सही है कि गलत है तेला। बाकी मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।